कपड़ा नी मिलही, तब ओमन ला संकल्प करवा लेबे, तुंहर छोटे बहिनी ल दान करव, तब तुमन ला वस्त्र मिलही कहिके कबे। हाँ, संकल्प करवा लेबे, क्रोध मत करबे अउ साधु रूप ला त्यागबे मत, तहन तोर काम बन जाही। साल केंवरा राजा, सीमंतनी रानी, ओकर आठ झन बेटी, सात बहिनी सत बहिनी देवी हे, अउ आठवां नंबर के छोटे कन्या उही फुलबासन कन्या हे, उही मनुष्य तन हे। कथे, ठीक हे महाराज। आंखी मूंदिस हे लखन लाल, आकाश में उड़े लग गे ददा। वो तो देवी के विराजमान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आंख उघार के देखथे, 16 कोस के अमरैया, बीच में सरोवर काजर बरोबर पानी, अउ शिव जी के मंदिर हे, बस इही जगह हे तइसे लागथे। तेला नींद लागे, न भूख लागे। कइसे? ये तो सब विजय पाय, न खाय के चिंता, न सुते के चिंता। उही मंदिर में बइठ गे, शिव जी के आराधना करे लगे, आंखी मूंदे हे, माला जाप करत हे लखन लाल महाराज। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लखन लाल माला जाप करत हे, 3 बज गे ददा ब्रह्म मुहूर्त। गांव भर सोवा परे हे, नींद परे हे। आधा रात के सातों बहिनी मन 16 श्रृंगार करके स्नान करे बर उही सरोवर में पहुंचे लगे। तब सुआ नाचे सात बहिनी, सुआ नाचे ना, सुआ नाचे सात बहिनिया। पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के वो धैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। कथा के विघ्न बाधा हे। जे गोड़ हाथ लमही ते भजे वजे नहीं, आई कुछ न बहिनी कही। वो दंदन ले बइठे ते भजही। अब वो डोकरी ढाकरी उमर हो गे, गोड़ हाथ पिराथे ते मन लमा सकथव। अब बने बने हे ते मन तो तपस्या करव एको कनी। कइसे? हाँ। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना, सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। हारी हारी नहना रे सुअना, नहना री नहना। हारी हारी नहना रे सुअना, नहना री नहना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुंदर सातों बहिनी आथे, लखन लाल माला जाप करत रहय ना, तो देवी मन भुजा म रहय, ते मन लखन लाल कहाथे, आवत हे, रुक किहिस गा। पट ले आँखी ल उघार के देखथे, भाई वो तो 16 कोस के अमरैया हे। हाँ, अभी घर ले निकले हे बेटा, पलक झपकते सातों बहिनी वो सरोवर में पहुंच गे। सरोवर में पहुंचिन, ओकर तो आदत रहय, निर्वस्त्र अंग में कपड़ा नहीं हे, जझरंग जझरंग कूद दिन ददा सरोवर में। हाँ, नहाथे, ही, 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 छू ना रे, ही, ही, रेस टिप खेलत पानी बुड़ौला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली उसने खेल निकले रहिसे। हव, अब के लइका मन नंदिया नरवा म चल तो डूफल कही त नी सके। ओ, नानचिन कुरिया म नहाथे ते काला तरिया म डूफले ल सके। पहिली उसने जान नहाय खोरे ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, जझरंग ले कूद दिन स्नान करत हे, निर्वस्त्र स्नान। हव, अंग में कपड़ा नहीं, मर्यादा के सवाल हे। अगर लड़की मन निर्वस्त्र स्नान करत हे, त वरुण देवता के बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। नानमुन बात नहीं। अगर लड़का मन निर्वस्त्र स्नान करत हस, तो गंगा जी के बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। ओकरे बर तो एक कपड़ा बना हे का, मर्यादा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्वस्त्र स्नान करत हे, कहे लग गे, बेटा, इही मौका हे। तब तो वो देवी मन ला कथे, माँ, वो कपड़ा मन ल खुचा देते। वो तो हवा बरोबर हे, सब्बो ल लानिस अउ मंदिर के कोंटा म कोचक दिस गा। हाँ, अई मन नहाथे। बेर पंगपंगाय लगिस त एक झन निकलिस, छोटे हा। देखथे त कपड़ा नइ हे, अई, अई, अई कहि फेर कूद दिस। ये दीदी, ये दीदी, कइसे? अई कपड़ा नइ हे। कहाँ जाही दुखही? नइ रही त। आके जइसे देखत रहय ओतकी जुवार लखन लाल बाल्टी धर के वो पहुंच गे। हर हर महादेव। अई, ये बाबा कब के आहे? आन दिन तो नइ रहय। ये पानी म खुसर गे, अतका पानी में। अंग में वस्त्र नइ हे, कइसे करी? मर्यादा के सवाल हे। अंग में वस्त्र नइ हे, खुसरे हे। लखन लाल कथे, "नोनी हो, चलो निकलो।" 3 बजे का इहाँ टभंग टभंग करत हे। एमन काला निकले, अंग में कपड़ा नइ हे, फंस गे। तब मर्यादा के सवाल हे। अउ निकलो कहाय, तउ गड्ढा म जाय, अउ निकलो कहाय, तउ गड्ढा म। अरे निकलो न वो, 3 बजे, तब वो तीन लेके जान बाबा, तुंहर गंधलाय पानी ल शंकर जी म चढ़ाहूं, चलो निकलो। त एक झन रहय ते कथे, "साधु बाबा तो या बता देना, गलती कर पारे हन, कइसे करन?" तब एक झन रहय ते कहे लग गे, "बाबा, कइसे हमन नी निकले सकन इहाँ ले।" "काबर?" "का बतान?" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे।" अइसे किहिस गा। गुस्सिया गे लखन लाल। राजा के बेटी हो, करम ल बिगाड़ डारे। साल केंवरा राजा के हाथ लागे, शिवंतनी रानी, ओकर आठ झन बेटी, अउ राजकुमारी हो, कइसने अधर्म करत हव। अइसे किहिस तब तो रहय ते माई, हमर बाबू ल कइसे जानथे या कहाथे? ये हमर बाबू ल जानथे, त अउ एक झन रहय ते कथे, "साधु मन आँखी ल मूंदथे तहन जान डारथे," ये कहाथे। त एक झन रहय तोरे कहे जान डारही दुखही। अइसे कि जान डारथे, साधु मन आँखी ल मूंदथे त। कहे लगे, "बाबा, हमर अंग में वस्त्र नइ हे, कइसे बाहर आन? हे नी, हमर कपड़ा ल कोनो लेगी तेल जानथस बाबा?" लखन लाल कहे लगे, "तुंहर नौकर लगे हों कपड़ा ल राखे के? कइसे? कोई तो उपाय बना दे, मर्यादा ल बचा दे।" त एक शर्त म तुंहर कपड़ा मिल सकथे। कइसे? सबले तुंहर छोटे बहिनी ल दान करव, मोला दान करहू तब कपड़ा मिल जाही। तब तो अउ रहय ते मन कथे, "अरे टार दई, हमन अतकी झन अन।" वाह, त छोटे बहिनी फुलबासन कइसे नइ आय? त एक झन अउ रहय ते कथे, "उसने झन ठगो रे, साधु मन आँखी ल मूंदथे तहन जान डारथे," कहा। अउ सही कहाय बिचारी। दान करव, कथे, "हाँ, मोला थोरे चिन्हे या, कर देव ना, मर्यादा त बाँच जाही।" ले बाबा, हमन दान का, अइसन नहीं, जे गंगा तुंहर मर्यादा बचा हे, उही गंगा कसम खाव। ये साधु बड़ा चालू हे दई कहाथे। गंगा ल बसर में उठाइन अउ संकल्प करत हे, "हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, लहरा ले ले सहारा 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 ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम।" आराधना करे लगे। गंगा जइसे आँखी मूंद के संकल्प करिस ना, वो देवी मन ला कथे, "माँ, वो कपड़ा ज्यों त्यों माड़ जाय," किहिस। जइसने मढ़ा रहिन तइसने माड़ गे। लखन लाल कथे, "ए दे तुंहर कपड़ा मन हावे।" तब तो निकले रहय तेला कथे, "तोर आँखी बटन हे दुखही, वो तो उसनेच माड़े।" अउ नी रिहिस या, हम टमारदार रहे, रति ते हम नी पहिरथे, अइसे किहिस गा। का करे, साधु धरिस पानी, खुश हो गे लखन लाल, मोला मिल गे कहे। अउ शिव जी म अभिषेक करत, हर हर महादेव। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। अभिषेक करत हे, एमन निकलिन कपड़ा लत्ता पहिरिन, अउ आगे लखन लाल करा। लखन लाल कथे, "देव, तुंहर छोटे बहिनी ल दान करव।" कथे, "आज तो नी आए हे बबा, आज भर अउ रुक जा, काली हमन नानबोन," किहिस गा छोटे बहिनी ला। लखन लाल कथे, "मिल तो गे, न खाए के चिंता, न सुते के चिंता।" लखन लाल फेर माला जाप करत हे। अई मन जात जात सोचे लग गे, "अई फुलबासन ला दान कर देबो त हमर का कीमत हे बहिनी? हमन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर हमन बनथन, अउ छोटे बहिनी फुलबासन ह फूल फूलथे, अउ पेड़ के कीमत हे, फूल के कीमत हे?" कइसे? अब गुलाब फूल लगाए हस, अब फूल नी फूलही त कइसे कांटा ल थोरे कोचकबे भाई, न ओला चढ़ास नी। फूल फूलही त वो फूल के कीमत हे। कइसे? अब फूले ल दान कर देबो त हमन ल कोन पूछही बहिनी? त कइसे करबो? एक काम करबो, सबो झन ल थोरे चिन्हे हो साधु। कइसे? फुलबासन ल नाने बर नानबो, लेकिन ओला दान नी करन। हमन देवी अन, ओ मनुष्य तन हे, ओला दान करबो। आ सके, लेकिन हमन जाबो त उहाँ ला सकथन हमन। साधु कर ले तब। अई त वो तो महकथे, ओकर शरीर ह, ओकर नामे फूलबासन हे, ओकर शरीर महकथे, खुशबू। त कइसे, वो तो जानदार हे। एक काम करबो, आज भर कोबा ल चुपरबो न ओला किस, ओकर खुशबू दब जही, है नी? अउ हमन सेंट वेंट छीत के आबो न। हमन एको झन फूलबासन बनबो, सब्बो झन ला झुलझुलहा के बेरा थोरे चिन्हे हे ओहा। त मानही फूलबासन, नी मानही बहिनी के बात ला, जाके बतइन, बहिनी, हमन तोला एक झन साधु ल दान दे डार दई, हम साधु आधु बर नी जान, नी भेजन बहिनी, लेकिन तोर शरीर ह महकथे, त एक काम करथन, आज भर तोला कोबा ल चुपर देबो रे, टार दई कइसे आज भर बहिनी हमर सेती। अब ले तुमन कहत हो चुपर देव बहिनी, कोबा ल चुपर दी। कइसे? फूलबासन के खुशबू दब गे, गोबर के, हाँ, खुशबू आथे हूँ। अब अपन के खुशबू दब गे। अब ये मन सीतिन ददा, सेंट क्या चल रहा है, फॉग चल रहा है। मनमाने सेंट छीतिस देला, वो देवी जानथे, छे कोरी जुगती मोहनी। बिहान दिन आठों बहिनी निकले लग गे, आठों बहिनी निकलत रहे तब, हाँ, लखन लाल ल कथे, लखन लाल, तोर से छल करत हे ओमन देवी मन। हाँ, आठों बहिनी आथे, तब कहे लग गे, माँ, त फूलबासन अउ सत बहिनी म का अंतर हे? त सुन किस, फूलबासन के अंदर महकथे, बहिर ह बस्साथे। फूलबासन के गोबर चुपर दे, बहिर बस्साथे, अंदर महकथे फूलबासन के। अउ सत बहिनी मन के कथे, ऊपर महकथे, तरी बस्साथे उंकर, छल कपट हे। ऊपर के ममहाती ल देखबे, तोर जीवन बस्सा जाही। कइसे? अउ ऊपर के बस्सौना ल स्वीकार करबे ना, त तोर जीवन महक जाही। उही फूलबासन हे किहिस गा, वो तो देवी बता दे, आँखी मुंदे हे लखन लाल, माला जाप करत हे। पहुंचिन ए मन आठों झन, आठों झन पहुंचिन त फूलबासन ल कथे, ते पाछू डहर रह, हमन सात झन आए हन कबो, ते उधर रहे रह। त वो मंझली रहय ते कथे, उसने झन कहा रे, आँखी ल मूंदथे तहन जान डारथे कथे। वो बने ल कहाय बिचारी, त अउ रहय ते मन कथे, टोकथस दुखई। अब बने ल बने कथों बहिनी, ते रहे रह पाछू डहर, हमन सात झन आए हन कबो की। अउ खड़े होइन लखन लाल कर गा सातों झन। फूलबासन ल पाछू म खड़े कर दे, बबा, हमन सात झन आ गेन, अउ अपन हाथ उठा के नी देन हमन फूलबासन ल। एक झन ल छोड़े हन, सात झन आए हन, अउ कते फूलबासन हे तेल ते चुनौती कर ले। अइसे किहिस गा। त फूलबासन आँखी मुंदे हो तो मंतर ल जानत हे, सब ल जान डारे हो। लखन लाल आँखी मुंदे हे ते कथे, साते झन आए हो? कथे, हव। अउ गोबर चुपरे हे ते कती हे किहिस गा। त वो रहय ते कथे, देखे, आँखी मुंदथे तहन जान डारथे बहिनी साधु मन कहा। अब निकल बहिनी किहिन, आठों झन खड़े होई। त कथे फूलबासन ल तेला ते चुनौती कर ले। त ओला तो शिव जी माला दे रहा, है नी? माला ल जाप करिस महाराज भोलेनाथ, जे फूलबासन होही तेकरे गला में परे जयमाला। तब वो माला सन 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 जाय गा, त सत बहिनी मन डहर जाय त वो मन कहाय, हाँ, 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 मोरे ऊपर आ, तोरे ऊपर ही दुखई, वो मंत्र अभिमंत्रित माला हे। जइसे गरगर गरगर जाय अउ गोबर चुपरे हे तेकरेच गला म जाय, सट ले दूसरा हेल दे, थू बताय हमर गला म आत रहिते। सात घांव जयमाला परिन, सात घांव माला ल हेरिन गा ए मन। हाँ, अउ एक घांव अउ ढील कथे, देखो, सात जनम के रिश्ता होथे, सात घांव माला ढीलेंव, अउ फूलबासन होय तब, अउ नी होय तब चलो देव किहिस गा, वो तो उही फूलबासन। का करे बहिनी, हार गे न्याय साधु संत जा, नहा का किहिस। सरोवर में बुड़िस नी, गोबर धोवा गे, अउ गोबर धोवई ते लकलक लकलक रूप चमके लग गे, खुशबू फैले लग गे शरीर के गा। लखन लाल देखिस ते सटर चटक गे कर। ए ददा, इही ल फूलबासन कथे, है नी, शरीर में अतका सुंदर हे, फूल बनही तब कतक सुंदर होही। ये सटर चटक गे लखन लाल के, तब ओला वो देखत हे, ओला वो देखत हे, आँखी आँखी होगे चार, दोनों में होगे प्यार। अउ का बात। तब नैन लड़ जइहैं तो जीव रामा कटक होइबे करही। नैन लड़ जइहैं तो जीव रामा कटक होइबे करही। नैन लड़ जइहैं तो मनवा मा खटक होइबे करही। नैन लड़ जइहैं, नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करही। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करही। ये सटर चटक गे लखन लाल, ये लीप लाप नी होथे। अरे दास रे कहा, अउ फूल बनही तब कतक सुंदर दिखही। ए लखन लाल देखे लग गे, लखन लाल अउ फूलबासन ल देखिन ना, बहिनी के सुंदरता त रो डारिन गा। हाँ, सत बहिनी मन, बहिनी, आज तोला साधु ल दे देन बहिनी, हे बहिनी, मैं का करों नोनी, कहात। लखन लाल ला देख के कहे लग गे, आ तोल भीख मंगा ल धरा देन बहिनी। अइसे अउ घेरी बेरी भीख मंगा किहिस नी, लखन लाल तो सों सों वाला हे। ओला शिव जी कहे रहय, क्रोध मत करबे कहे। अउ घेरी बेरी भीख मंगा किहिस नी, लखन लाल कथे, ए, भीख मंगा मत बोलो। सत बहिनी मन कथे, त भीख मंगा नहीं होते, कोन होते देश के राजा? हैं? ये गाँव वो गाँव घुमाबे, झोला ल धराबे, जादा होई, माला ल रो देबे हमर बहिनी गला में। कभा सोन चांदी पहिराबे का? भीख मंगा नहीं होत त का आयस? अइसे कहि दिस गा। लखन लाल ल कहे रहय, क्रोध मत करबे कहिके, ये तो सों सों वाला हे ददा। शेष के अवतार हे, घुसिया गे। मोला भीख मंगा समझथो, मैं कोनो तेला जानथव किहिस गा। कइसे? ठाप ले दाढ़ी ल धरिस अउ हेर दिस ददा। मोर ला झन देखो, मोर असली वाला। कई झन मोर ला देखथे, "आई हेरही का दई?" कहे। मोला मरे बर भा हे वो। कइसे? एक जगह कीर्तन में गे रहन गा, अउ भागवत कथा चलत रहय। अब 7 दिन, 9 दिन समय लगथे ओकर बर। अब भागवत चले, त एक झन आगू में बइठे डोकरी, अउ चले कीर्तन ना, त रोज दिन रोए गा वो डोकरी, रोज रोए। हाँ, मैं आखिरी दिन, चढ़ौतरी के दिन पूछे ओला, "दाई, ते बड़ा भक्तिन अस, रोज कथा चले हे, त रोज कथा में एक जगह न एक जगह ते रोस, अब मैं देखे हों, ते बड़ा भाव से कथा सुने हस।" अइसे किहिस नी, तब कहे लगे, "हाँ बाबा, महाराज बाबा, मैं कथा वथा सुन के नी रों।" त कइसे? "हमर घर एक ठन बोकरा रिहिस हे, तेकर दाढ़ी ह तोरे असन रिहिस, अउ ते अइसे अइसे करत त मोला सुरता आ जाय, तेकरे सेती रों।" कोनो काहू मगन, कोनो काहू मगन, अइसे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन दाढ़ी च ल देखे बर आय रथे, उसन नहीं भाई। कथा म ध्यान दव। कइसे? लखन लाल मेकअप करे रिहिस, मोर थोरे मेकअप हे ददा। लखन लाल कथे, "मोला भीख मंगा समझथव?" दाढ़ी ल हेरिस, हेर दिस गा, अउ हेरिस ते देखिस ते लक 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 रो। कइसे? "मैं कोनो तोला जानथव? राजकुमार मैं," किहिस गा। अतका में फूलबासन के सटर चटक गे। ये साधु हे कहत रहेंव, ये तो राजा हे दई। त ये मोहा गे फूलबासन लखन लाल ल देख। सत बहिनी मन कथे, "अरे, ये धोखा दे के हमर बहिनी ल मांगे हे रे। ये साल केंवरा नगरी ल कइसे जाथस तेला हमू मन देखथन।" कहे लगे, "बाबू, ये साल्व देश हे, अब बड़े बड़े बीर आइन ते मन फूलबासन नहीं ले लेगे सके। अब देख कइसे लेगबे तेल देखथन हमन।" ओतकी जुवार अपन पिता ला आवाहन करे लगे सातों बहिनी। हे पिताश्री, हे पिताश्री, अतुरा चले आना, अतुरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर, प्राण को बचाना, प्राण को बचाना। तुरंत आकर, तुरंत आकर, प्राण को बचाना, प्राण को बचाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, कहे लगे लखन लाल, पिताश्री, हमर प्राण ला बचा ले। साल केंवरा राजा, 3 लाख सैनिक ओकर। अरे, मोर बेटी मन के प्राण संकट में हे, चलो सैनिक तैयार करो। हाथी म चघ गे राजा, चई चई मल मल अगच अगच ओ कोचकत। हाथी म बइठबे ते अलकरहा हे, एती गिरही धुन एती गिरही के सही। हाथी म बइठइया ल देखबे ना, चई चई मल मल अगच अगच कही नी, त हाथी म बइठे रथे ते अइसे अइसे होथे, एती गिरही धुन ए डहर गिरही कही। त अउ ऊँट में त मत बइठे ददा, फेर पाछू डहर जाही, फेर आगू डहर जाही। ऊँट वाला ह, वो राजस्थान लही ते मन ला देखबे ना, फेर पाछू डहर जाथे, फेर आगू डहर। खुदे रे खाए तेल उछरही के। अब्बड़ डिल्लर रथे, 60 लीटर पानी धरथे वो ऊँट के ओकर हिड़गा में। कइसे? हाँ, कहीं नहीं ते निकल जाथे। एमे जमा रथे, फ्रिज के बड़े बबा ए वो। कहीं नहीं भल के पानी आही। हाँ, वो पानी पिए ल नहीं लागे, 60 लीटर पानी जमा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ घोड़ा में बइठबे त एसिडिटी होही। काबर? वो तो बइठबे तहन उदकत रथे अइसे। वो खाए पे ते माड़बे नइ करे त थोरे पचही, हे नी? सबले बढ़िया जोरदार एक थारी भात खा, 1 किलोमीटर ल रेंग, उहाँ ल आबे ओतकी अकन अउ खाबे। त तो शहर के मन अइसे अइसे रेंगत रथे। काम न धाम, काला नइ रेंगबे। चल तू नींदे ल जा, दिन भर सांवर नींदई में तोर कतका खाबे पता लग जाही। काला चर्बी बाढ़ही गा। अउ शहर के मन खाए हे सुते ढोल सही। काम न धाम, कइसे रेंगत हे तहन अइसे, अइसे कर। कहाँ जात? मॉर्निंग वॉक में जात हँव। चल तोर रोजगार गारंटी में लेगथँव, तोर मॉर्निंग वॉक सब सिरा जाही। मेहनते नइ करबे, शरीर के पसीना नइ निकलही, उही तो फेर चर्बी अउ का हे, दुई बीमारी हे। चर्बी बढ़ही, ब्लड प्रेशर बढ़ गे, बीपी हाई होत हे, शुगर बढ़त हे, शरीर के मेहनते नइ करबे, पसीना नइ निकल। किसान आदमी ल कोनो होथे उसने? रात दिन नांगर जोतत हे, खपटा चलात हे, रोपा लगात हे, दिन भर नींदत हे, तेला सुने हस शुगर होहे कहिके? मोला एक झन चेक करिस गा, एक झन डॉक्टर, ते अब्बड़ चाय पीथस महाराज, जतको जुवान होय कहाँचो जाथस चाय पी देथस, आपको शुगर होगा कि? अइसे चेक करिस, हाँ, नइ निकलिस। मैं कहेंव तोला चेक कर, ओकरे में निकल गे। ते दूसरा के शुगर चेक करत हस, तोरे निकल गे, हे नी? काबर भाई, वो चाय पियत हन, ते मेहनत करत हन, हाथ पसीना निकलत हे। मेहनत नइ करबे, चल ना 4 घंटा बइठ के देख हमरे सही, हे नी? शरीर बइठना, एक आसन में बइठना हे, बोलना हे, शरीर थकत हे अलग, मानसिक थकाव अलग। कइसे? सबो चार हाथ गोड़ फंसे हे, नानमुन मेहनत हे। वो चार गोदी फेंकबे ते नइ अखरे, इहाँ ल उठबे त कतका अखरथे तेला हमन जान। अउ जे बोलही ते समझही। अब महाराज बइठे हे या, हे नी? बढ़िया माइक लगे हे, पंखा लगे हे, बोलत हे, चल तो इहाँ बोल के बता। अतका आदमी ल बोलना हे, जबान ल संभाल के रखना हे, एको ठन गलत निकल गे त अभी गेड़ा धर के आ जाही आदमी। ओकरे बर बलाए हन तोला गा कही। कइसे? नानमुन बात हे, हर चीज के साधन हे। हाँ, कथा बोलत हस त दूसरा कथा मत जाए, का ठिकाना हे? चैनल बदल गे, अंते कथा शुरू हो जाही त। होतिस नी, त नहीं, जे कथा चलत, तीच कथा चलही दादा। ये बात। त हर चीज के साधन हे रे भाई, बिना मेहनत के कोई चीज सफल नहीं हो सके। एक आसन में बइठना हे, कइसे? तुमन तो उठत हो, जात हो, एक कनी गरमात हे, तइसे धुकत हा, कहीं करत हा, कइसे? ज्यादा टेंशन होही त उठ के रेंग देबे। का बिगाड़ लिही दूसरा? अउ हमन उठ के रेंगबो त तुमन सब बिगाड़ दुहू। ओकरे बर बलाए हन गा। तब सबके, हाँ, समय हे दादा, अउ साधन हे नी, अउ साधन करबे तब ये चीज में आबे, शरीर ला लगाबे त तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात लखन लाल के बात ला बताइन त 3 लाख सैनिक निकलिन गा, हाथी, घोड़ा, रथ में नी पुरिन तेमन पैदल, कोनो तलवार, कोनो बरछी, कोनो हे नी भाला, कोनो फरसा। कई झन कथे, "लान तो मोर तलवार ला," कथे, "वो तो टूटे हे, तेला पजवाए नहीं हस।" कहाँ तलवार? दे दतारी हंसिया ला किहिस वा। 3-3 लाख सैनिक बर कते लोहार पजही गा, पजात पजात मर जही बिचारा। कइसे? त जेला पाइन तेला धरिन अउ आइन, आके देखथे त एके झन लखन लाल, 3 लाख सैनिक घेरे। काकर संग लड़ई करबो जी? कथे ओकरे संग। ये कार मंझनी मंझना हमन ला रेंगाए होही या। राजा हाथी म आतिस, मार देतिस, चल देतिस। अइसे कहाथे। 3 लाख सैनिक। लखन लाल ला कथे, बाबू, बड़े बड़े बीर आइन तेमन नी बाँचिन। अब तोर आखिरी इच्छा का हे बता, अंतिम इच्छा तोर पूछना हे। लखन लाल कथे, मोला 2 मिनट के समय देव किहिस। 2 मिनट के समय दिस, ले ठीक हे किहिस, त लखन लाल आँखी मुंदिस गा, आँखी मुंदिस त सत बहिनी मन कहाथे, अपन देवी देवता के पाँव परत होही या, अब तो मरही हा कहा। लखन लाल आँखी मुंदिस अउ देवी माँ ला आराधना करत हे, माँ, ये राजा बर पुरों बाँचों, ये 3 लाख सैनिक ल ते संभाल देते। त ओ देवी कथे, देख बेटा, हमन साधारण मइनसे बर हथियार नइ उठान गा, हमन तोर सहायता करे बर आए हन, लड़ई करे बर नइ आए हन। कइसे करंव माँ? कथे, एक काम कर, हमर एक झन बहिनी हे, हाँ, वो बहिनी का आवाहन कर, ये 3 लाख सैनिक एको झन हथियार नइ उठा सके किहिस। त का नाम हे? कथे, खजुरिया माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खजुरिया माता का आवाहन करे ले, खजुरिया मैया, खजुरिया मैया, अउ पूरा चली आना, पूरा चली आना। पूरा तेरा कर, पूरा तेरा कर। काम को बनाना, काम को बनाना। खजुरिया माता ल आवाहन करे लगे, प्रगट हो होगे खजुरिया माता, "बेटा, का इच्छा हे?" कथे, "राजा बर पूरा बाँचों दाई, ये 3 लाख सैनिक धरे हे ना, एको झन लड़ई करे ल झन सके।" किहिस ना, "फिकर मत कर रे," किहिस, हाथ ल अइसे कर दिस ददा, अउ हाथ ल करिस त इहाँ ल का निकलत हे? खजरी पाउडर। वो खजुरियाच माता, खजरीच के देवी हो। अइसे हाथ ल करिस त प्रकोप लग गे। आक्रमण किहिस नहीं, जइसे डौड़े ल धरिस एती शुरू होगे ददा। तब खुजली हे भाई, खुजली हे। जे मन दौड़े ल धरत रहय, ते मन शुरू करिन खजवाय के गा। वो तो खजरी होथे, तबक तबक हे जी, नी सका। अउ घाम होगे तउ नी सकस। अउ मंझनी मंझना के बेरा हे। तब तीन झन उसने भीख मांगा रहय गा, तीन झन। एक झन के नाव हे नी खसवाहा, खजरी हो रहय कस के। एक झन के नाव हे नी चंदवा, वो चुंदी चिनी रहय, हे नी। अउ एक झन के नाव चिपराहा, लोंदा लोंदा चिपरा ओकर आँखी में। वो घुनघुटी अइसे खेदतेच रहय। अउ तीनों झन के जोड़ी बन गे। कइसे? अउ गर्मी के दिन, हे नी, जेठ बैसाख के दिन, अउ नंदिया नहाक के ओ पार मांगे ल जाना रहय ओमन ल, अउ डोंगा वाला ओ पार रहय, केंवट, हे नी, अउ आइन नंदिया खड़ में गा, एक झन तोपे ऊपर तोपत हे, काबर टावर बतात हे, चुंदी नइ हे त घाम में नहीं गा। हाँ, एक झन घाम में वो खजरी में पानी पचपचात हे, खजवात हे, वो कर्रस कर्रस, जे कर ल पाय ते कर ल। अउ एक झन के आँखी में घुनघुटी झुमात हे। अब वो डोंगा वाला चिल्लइन ओमन गा, "ये डोंगा वाला भइया, हमन ला नहका देते जी ओ पार, ओ डहर ले भीख मांग के आबो तहन तोला देबोन," किहिन गा। वो डोंगा वाला मजाकहा रहय, देख डारिस ओकर गति ला, एक झन तोपत हे, एक झन खजवात हे, अउ एक झन अइसे थपड़ी पीटे ऊपर पीटत हे। एला देख डारिन नी तीनों झन के भीख मंगा टोली, आइस केंवट हा, अउ केंवट आइस कथे, "देखव, नहकाय बर नहका दूहूं, भले आहू त दूहूं पइसा ला, लेकिन एमे देवता धामी हे भइया।" हाँ, त मैं कहूँ ते शर्त ल मानहूँ तब इहाँ बइठहूँ। का करबो? देख भई, नदी नरवा के बात हे, हे नी, डोंगा, पानी जादा हे। अब ते अइसे खजवाबे मत, खसर मसर मत कर। ये दतकी बांधथे, डोंगा पलट जाही किहिस गा। अब जानत रहय, खजरी वाला कथे, "ले भइया, नी खजवाओं," किहिस गा। अब बइठ गे गा, अब घाम टिहकत हे, रगबगात हे दहा, फेर नी खजवाना हे। ओला किहिस, "ए, ये मुड़ कान ला तोपई ओपई नी चले, मोर देवता नी सहे," किहिस। "एला तोपबे झन, खोल एला, खुल्ला मुड़ी रहन दे," किहिस गा। वो टावर बतात हे बिचारा ला। अब का करना हे, नहकना तो हे। अब वो घुनघुटी वाला ल किहिस, "ते थपड़ी मपड़ी मत मारबे, आई नी बने, बैलेंस बिगड़ जाही," किहिस गा। अउ नहकना हे कहिके, "ले भई, नी मारहूं," किहिस। अउ तीनों झन बइठ गे, अउ आराम से डोंगा, सोज नी नहका देतिस गा, वो केंवट हा, तउ चढ़ात हे, हदहा रहत हे कर कइसे करही कहे। ओ चढ़ात हे, खजरी वाला के हालत खराब होगे गा। वो तो घाम में पचपचात खजरी अंटियाय वो। कइसे करंव कहे। अउ भगवान ल बिनती करिस, "महाराज, कोई दिमाग बता दे," त नंदिया पानी चलत रहय। भगवान देख याद करबे ना, त दया करथे भगवान। वो खजरी तीर मिलाइस नहीं, वो खजरी वाला अंटियात हे, नी सकत हे, कइसे करंव कहे। पानी ल देख डारिस, भगवान दिमाग दे दिस गा। हाँ? ए केंवट भइया कथे, "काय?" "यहा बड़ बड़ मछरी जी, अतक बड़ बड़ हे जी, यहा असन जी, जांग असन, मरवा असन," कहिके रगबगात रहय, तेला रमन डारिस गा। ओला देख डारिस कोन हा? वो घुनघुटी आँखी म खुसरत हे। हे भगवान, ये मछरी वछरी नी होय, ये खजवात हे, कहिके जान डारिस ओ। यहा बड़ बड़ मछरी कहिके वो रमजात हे, जेकर खजवाय तेकर ल रमन डारे, यहा बड़ बड़ मछरी कहिके। वो खजरी वाला हा, तब वो घुनघुटी आँखी म खुसरत रहय, ते कथे, "ठउकच हे भइया, महूं देखे हंव गा, ठउकच हे," कहिके तीन चार थपड़ी मारिस नी, वो घुनघुटी उड़ा गे, अब बांच गे वो चंदवा हा। वो टावर बतात हे, "भगवान, ये मन तो अपन अपन जुक्ति बना डारिस, अब्बड़ मछरी कहिके वो खजवा डारिस, रमन डारिस, हे नी, ठउकच हे कहिके वो थपड़ी मारे त घुनघुटी उड़ा गे। अब मैं कइसे करंव?" किहिस, वो टावर बतात रहय, पानी ल हप ले डूमिस वो पसर में, "जल देवती कसम हे गा, महूं देखे हंव गा, बड़े जान मछरी गा," अइसे कहिके वो थोपे ऊपर थोप डारिस, वो अपन चंदवा ल ठंडा कर डारिस, वो थपड़ी मार के घुनघुटी ल खेद डारिस। कइसे? अब यहा रोंट के मछरी कहिके वो रमन डारिस, वो केंवट कथे, "वाह भइया, तभे भगवान तुमन ला जोड़ी बनाय हे जी।" हे नी? हाँ, भगवान सब ला अक्कल दे हे। ता उसने कर कुरा के रमजत रुमजात ले नहक गे ओमन। हे नी? आबो त देबो कथे, "झन दू भइया, आहू त अउ नहका दूहूं," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कइसे सब ला दिमाग दे हे गा, तब चलत हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये खजरी वाला मन अल्लर होगे, 3 लाख सैनिक नी सकिन ते मन छुरी चाकू म खजवाए, नी पूरे ते मन आमा रुख में घसरी। वो त अमरइया ए। रुख नी पुरिन ते मन कथे, "चल रे, तोर पीठ मोर पीठ ला मिलाबो, रगड़बो," कहे। कइसे? खजरी अल्लर होगे, एक झन तो हथियार उठा दीन। सत बहिनी मन कथे, "दौड़ो न रे रोगहा हो," कहे। वो तो रोगा गे, काला दौड़ी। 3 लाख सैनिक एको झन नी सकिन। लखन लाल निकालिस धनुष बाण अउ बइठ गे वीरासन। अइसे, अउ बाण में मंतर पढ़त, "अरे बाण, अरे बाण, तू दूरा चले जाना, दूरा चले जाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर, पंडित जी बनाना, आरती बनाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर, पंडित जी बनाना, पंडित जी बनाना।" तुरंत जाकर, तुरंत जाकर, पंडित जी बनाना, पंडित जी बनाना। तुरंत बाण संधान कर दीस, साल केवरा राजा प्रत्यंचा नी चढ़ान पइस, बंदी बन गे गा। साल केवरा राजा कथे, "अरे, आज तक कोई वीर नी रहिन जे मोला पराजय कर दी, अउ आज ते मोला प्रत्यंचा चढ़ान नी देस, मोर 3 लाख सैनिक कइसे हो गे, ते एको झन आक्रमण नी करिन।" कहे लग गे, "हाँ, अब मैं तोर बंदी सों महाराज, अब मोला मारस चाहे बचास।" लखन लाल कथे, "देखो महाराज, मैं काकरो प्राण ले बर नी आए हों, मोर माता जी सपना सपनाए हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे, फूलबासन कन्या, उही फूल ल मैं लेगे बर आए हों," किहिस ना। साल केवरा राजा कथे, "मोरे बेटी मन बनथे इही मन, सात बहिनी, ए फूलबासन कन्या हे, त मैं उही लेगे बर आए हों, त कहाँ रथस तेला बता।" तब कहे लग गे, "राजा रामा जानकी रानी, राजा रामा जानकी रानी, आनंद अवधि अवध राजधानी, आनंद अवधि अवध राजधानी, राजा रामा जानकी रानी, राजा रामा जानकी रानी।" राजा राम जानकी रानी, ओकरे में सेवा कोनो छोटे देवर ओकर, मोर नाम लखन लाल हे किहिस ना। तब तो सातों बहिनी, हाँ, साल केवरा राजा अपन हम हो गे, "अरे, ते तो घरे के लइका जी, जनक जी मोर भाई हे, हे नी, अउ सीता मोर भतीजिन हे।" भतीजिन हे किहिस त सत बहिनी मन कथे, "अई, ये तो समधी जम गे," कहात। अई सीता दीदी को ओकर देवर हे, अउ देवर हे त समधी जम गे, अउ समधी जम गे किहिस तहन फूलबासन कथे, "दे, हम इच्छा जाबो एकर बर," कथे, "चुप दुखही, हमर रहत ले ते जाबे," कहाय गा। रो रुआ डरिस गा फूलबासन, "तुमन दान दे, इच्छा जाबे बहिनी, लेकिन चुपे त रह।" कहे लग गे, "त मोला फूलबासन ल दे दे।" लखन लाल ल कथे, "मैं अइसने नी देंव, मैं कन्यादान करहूं तब दुहूं," किहिस गा। कन्यादान करहूं किहिस तब कहे लगे, "काकर बर?" "तोर बर।" "त मोर तो बिहाव हो गे हे गा, तोरे भतीजिन मन ल लाने हन, चारों भाई हमन चारों बहिनी लाने हन शादी करके।" कइसे? बड़े भैया बर सीता जी पहुंचे हे। कइसे? हाँ, भरत भैया बर मांडवी आए हे। हाँ, माता जी, मोर बर उर्मिला अउ शत्रुघ्न बर श्रुतकीर्ति, चारों बहिनी आए हे ऊंचे ले जनकपुर ले। अब मोर शादी हो गे, त मैं कन्यादान करहूं फूलबासन ल तब दुहूं, नी तो नी, नी त एके झन ल लेग जाय, एला जीत डारे हन, अउ सातों झन नी जाय, अउ कइसे फूल ल फूलोबे, तेल फूलो डारबे। बिना पेड़ के कइसे फूल बनी? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ये सत बहिनी देवी मन बनथे। अउ अब ऊपर में फूल फूलही, त बिना पेड़ के फूल ह फूलही? गुलाब फूल दऊंथे का टोर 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 कहीं? अब पेड़े में फूलही त दवा। त एक ठन ल जीत डारे जी, फूलबासन ल लेग जाय, मन नी जाय। त सपना सत्य कइसे होही महाराज? मोर माता जी सपनाय हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। ओ सबो ल देबे तब, त मैं कन्यादान करहूं तब दूं। त मोर तो बिहाव हो गे हे गा, त अउ नी करस? अइसे किहिस गा, नी करों भाई, त तोर ददा कइसे तीन तीन ठन करिस किहिस। दशरथ ला ओकर समधी नी होथे गा? कइसे? जनक के समधी, तेकरो समधी। हाँ, तोर ददा तीन झन बिहाव करिस नी, फंस गे लखन लाल हा। कइसे? अरे मैं तो देत हों रे भाई, अहू बहिनी ते ओकर। हाँ, मैं देत हों, मैं कन्यादान करहूं तब। अब फंस गे लखन लाल, ये जंजाल में फंस गे। एक झन हवे तेकर मारे ओकर रोना राही मरत हंव मैं। कन्हो डहर जहूं तो आंसू डबडबा जथे। अब येला लेगहूं, अब कइसे करंव? फंसे हंव। तिही जान प्रभु, ये तोरे लीला ए। ले ठीक हे भाई, किहिस तब कन्यादान करे लग गे। ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला पहिरइस। कइसे? हाँ, सत बहिनी मन ओकर डेढ़सास हो गे लखन लाल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराम करत हे। हाँ, सौभाग्य रात्रि, पहिली रात्रि पति के सेवा करना हे। कइसे? दूध के गिलास धरे हे अउ पति के सेवा करे बर चले लगे। कोन? फूलबासन कन्या। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देव। सबो ल बजाना हे अपन अपन पति बर। अउ आज तो करू भात खाहू का? तीजा उपास का हे? पति उपास तो हे। कइसे? पति बने बने रहय कहिके उपास मइके में। ये दे। सब ला ताली बजाना हे। अउ जे नी बजाइस ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो गे हे वो। समझ जा, नी बजात हे त प्रेमे नहीं हे त काला। सब ला बजाना हे ताली बजा के। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर। वाह, उसने नहीं, तुमन तो वहां सांप निकालत हे, कइसे फट फिट फट फट करत हे। भजन करते हुए बजाना है भाई, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति चरण सेवा करे बर गे हे, जइसे किहिस ना, लखन लाल कथे, फूलबासन, अभी मोर चरण ल मत छीते, जब तक मैं प्रमाण नहीं देखूं, तब तक भले शादी हो गे हे, लेकिन तोला स्वीकार नहीं करंव। त का प्रमाण महाराज? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल फूलत नहीं देखूं, तब तक मैं स्वीकार नहीं करंव। रोए लग गे गा। हमी मन बनथन महाराज, आज सौभाग्य रात्रि ए, पति के सेवा करना हे। कहे लगे, नहीं, नहीं, मोर चरण ल मत छी। रोए लग गे गा। रोवत रोवत उंकर बहिनी मन कर पहुंचिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई नोनी कइसे आज तो, हाँ, सब ल बताइस बात अइसे दीदी, वो तो बन के देखाव तब मैं मानहूं कहि कथे। अई वहू छोकरा बड़ विचित्र हे या, जा सरोवर में बलाबे की। हाँ, लखन लाल फूलबासन पहुंचिन, सातों बहिनी बने लग गे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महार महार। ओला कहे रहय सत बहिनी मन, देख, वो फूल ह फूलही, ओकर सुगंध ल मत सूंघबे, अउ सूंघबे त बेहोश हो जबे, त हमन ल कोन एहे करही? जइसे वो फूल फूले ल धरही तोला प्रमाण भर चाहिए, जाके छी देबे, हमन फेर कन्या बन जाबो। लखन लाल तो देख के मोहा गे फूल ल ददा। सूंघ दिस पेट भर, पट ले तरिया पार में गिर गे, बेहोश से फूल फूले हे। ये बात पता लग गे साल केंवरा ल, रे, एकर सुगंध में लखन लाल बेहोश हो गे, कइसे करांव? हे नी? उही करा देवनासन जड़ी के उपयोग होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो देव प्रकोप से, देवी प्रकोप से बेहोश होय, तब देवनासन जड़ी लान के लखन लाल ल सुंघाइस, तब उकर होश में आइस हे ना, तब लखन लाल जाके ओला छी त कन्या बन गे। छोड़ो न छोकरा, छोड़ो कथे, ओकर डेढ़ सास नहीं होथे। सातों झन अउ आठवां नंबर के फुलवासन कन्या। अब तो प्रमाण मिल गे। एक महीना के समय बीत गे हे, ओती सीता जी रोत हे गा, लखन लाल ल मैं भेज देंव। अब कोन जनी का संकट होगे, कइसे होगे, एक महीना बीत गे, आय नहीं, मोला का समझही कहिके रोवत रहय सीता। सीता रोवत रहय, हनुमान जी पहुंच गे। माँ, काबर रोवत हस वो? काबर आंसू बहावत हस मैया? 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 पिया खावे तोर बेटा, पिया खावे तोर बेटा, तोरे आंसू के मेंहा पोछइया, पोछइया।